टक्का आलिए भाई लोन आज हम तो लोन के 10 गो ऐसा गाना देखाए वाला बानी चाहे सुनाए वाला बानी जौन बोलबम इतिहास मतलब कि भोजपुरी इतिहास में बहुत ज्यादा बाजल और आज ले भी बजते। और हम यो बताए कि क्यों सिंगर का गाना है, क्यों सुपरस्टार का गाना है। तो बस तो लोग वीडियो में बनल है अंत तक, बस इतने हम कहल चाहते। अबे साले तो जे एक नंबर पे वो खेसारी लाल यादव तो उनका मतलब ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव उनकर गाना आई गाना। तो देखा भाई लोग जौन ई गाना वो बोलबम इतिहास मतलब कि भोजपुरी के बोलबम गाना में नंबर 1 पे ही गाना अब कि व्यूज के मामले में जौन 2 नंबर पे सिंगर आओ था उनका नाम है प्रमोद प्रेमी यादव। उनकर वो गाना बोलबम आयल है जौन पहले बहुत बजल है, वो समय इतना बजल है कि वो एक रिकॉर्ड के तोड़ ना पार। मतलब वो गाना का नाम ये रहे कि मेहरारू चाहिए सुन। आइलोनी जौन गाना प्रमोद प्रेमी यादव का मेहरारू चाहिए सुनर मतलब कि पे व्यूज की मामला में 125 मिलियन व्यूज पे तो तब का अगर तोड़न के मेहरारू चाहिए सुना तो भोले बाबा से मांग ला लोगन। क्या बात कर रहे हैं। और 3 नंबर पे जौन सिंगर बा वो सिंगर का नाम है मतलब कि दिनेश लाल यादव। उनकर पहले मतलब कि 6 साल पहले इनका गाना आइल है बोल उनको ऊ हाई गाना रहे। और व्यूज की मामले में जौन गाना वो 110 मिलियन व्यूज है। और मोर भैया ही गाना जो ना वो 3 नंबर पे बात समझ लो लोगन। ठीक है समझ गया। आज 4 नंबर पे फिर से आवत बा ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के हाई गाना। भाई लोग खेसारी लाल यादव का फैन फॉलोइंग इतना ज्यादा है कि उनकर कोनो गाना अगर रिलीज होला तो वो इतना ज्यादा सुनल इतना ज्यादा सुनल कि वो गाना मतलब कि टॉप लेवल का गाना हो जाला। तो वही में कहीं यो गाना मतलब कि पही देखबा लोन व्यूज की मामला में तन 92 मिलियन ते पही व्यूज आ गई बा और ये आगे भी जइबे करी। 5 नंबर पे जो सुपरस्टार है वो सुपरस्टार का नाम है प्रदीप पांडे चिंटू। तो जी भाई लोग मतलब कि प्रदीप पांडे चिंटू को तो लोग अभी नाम सुन ले हो ना बोला उतना गाना के मामले में कहा से कि ज्यादातर फिल्म बनाना गाना उतना तो ना गाना लेकिन इनकर वो बोलबम सॉन्ग है जो उनकी बहुत ज्यादा सुनल गई देखल गई। और वो गाना का नाम मतलब कि पांडे जी का बेटा हूँ और भोले बाबा का चाहता हूँ। तो भाई लोग देखबा लो तो ये एक तरह से जातिवाद गाना हो लेकिन व्यूज के मामले में अगर देखबा लो तो 91 मिलियन पे व्यूज आइल बा तबे तो गाना 5 नंबर पे बा। आज 6 नंबर पे फिनो आवत बा खेसारी लाल यादव का हाई गाना। तो ये जौन गाना बा खेसारी भैया का मतलब कि 6 साल पहले ही गाना रिलीज भइल है। और व्यूज के मामले में देखबा तो पे 84 मिलियन व्यूज आइल बा तबे तो ये गाना मतलब कि 6 नंबर पे बा 6 नंबर पे। अब 7 नंबर पे याद बा रितेश पांडे गाना जौन गाना मतलब कि भक्त महाकाल की ओर पे व्यूज के मामले में देखबा लो तो 80 मिलियन व्यूज और ये गाना जो है मतलब कि गाना ना बस डायलॉग है। हमारे लिए महादेव ही सब कुछ है, बाकी सब मोह माया है। 8 नंबर पे जौन गाना बा दिनेश लाल यादव गाना और ये जौन गाना बा मतलब कि व्यूज देखबा लो 73 मिलियन व्यूज आइल बा और ये गाना अबले बजत ह। तो यही से दिनेश लाल यादव भी पीछे ना उनकर गाना भी मतलब बोलूम की मामले में केहू से कम ना तब तो गाना मतलब कि 8 नंबर पे बा। 9 नंबर पे जौन गाना आवत था वो गाना आई खेसारी भैया का फिनो आ गई। तो उनके बात बता दें ए पे जौन व्यूज आइल बा 75 मिलियन व्यूज आइल तबे तो ये गाना 9 नंबर पे सुनल जाता। लेकिन 1 मिनट तो लोग अभी ये सोचत हवा लोगन की का है हम पवन सिंह का नाम ना लेते टॉप 10 में उनकर गाना हो कि ना बोलबम के मामला में। तो भाई लोग तो लोगन के बता दें कि का है ना 10 नंबर पे उनकर गाना आई बा। भाई लोग जो गाना आई पवन सिंह का फैन फॉलोइंग इतना ज्यादा सुन गाना की इतना ज्यादा सुन ले कि जो गाना बा 10 नंबर पे बा। और व्यूज की मामला में व्यूज पे देखबा लोगन तो 70 मिलियन व्यूज पे आइल है। साला ये दुख का खत्म नहीं होता बे।